ये अभी आत हे? हाँ, हाँ। सूरज बात करत रहे, ले आवा, ले आवा, बैठा, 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 बैठा। हाँ, हाँ। बैठ जी, बैठ। तो घर कति सब बढ़िया हे? हाँ, सब बढ़िया, एकदम टनाटन हे घर कोती। गाँव वाँव, देश राज? हाँ, सब बढ़िया, सब एक नंबर हे जी। हाँ, हाँ। सुनावा हाल चाल। हाँ, अउ सब बढ़िया हे। वहाँ वही हमन हा, वो लड़की हे कि सुने रहेन ना, हाँ। तो यही हमन चल तो दोनों भाई निकल गे हन। हाँ, हाँ। बाद में तो मेहमान सगा सोगर मन आबेच करही, है ना? अब ये रिश्ता लग जाही तो समधी महाराज ला भी भेज देबो। हाँ, हाँ। हाँ, तो बुला ले घर से मोरे बर हे। ऐसे का? हाँ, हाँ। अच्छा, तू ही मन हा लड़का? हाँ, हाँ, मैं ही हूँ। मोना के अम्मा? हाँ जी, आत हूँ। मोना ल भेज तो। लड़का आय, लड़का। हाँ, लेवा, बातचीत बाद में करहा, पहले लेवा चाय पी। हाँ, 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 हाँ। ए भाई ल धर के ला हो। भाई हा कोंदा हे गा, बातचीत नहीं करे, समझथे जरूर, लेकिन कोंदा हे। कोंदा हे? हाँ, लेकिन हर चीज ला समझथे। समझ जाथे। हाँ, गोठियाए बर नहीं आए। हाँ। पीबे, पी रे। पी बोलथे, देखत ना, पी रे। कोंदा हे, समझदार हे। अरे, समझदार हे यार, कोंदा हे भले, लेकिन समझदार। मोना हा तो कॉलेज गे हे। हाँ, सुना ना, वा। हाँ। ओ, नोनी हा तो कॉलेज गे हे। हाँ, हाँ। अब वही में गड़बड़ा गे। अब कोई बात नहीं, चल दे, तुमन ला पसंद हे त नहीं? हमन ला तो पसंद तो, तब बता तू जी, मोना के अम्मा। अब मोना ल जइसे अच्छा लगे। तब फोटो भेज दो, ओनो में का रखे, मोरो फोटो भेज दो। एकर फोटो ला हमन रख लेथन, मोना ल देखाए बा। अउ ओकर मोना, मोर में भेज दो। मोना के फोटो ला एकर मोबाइल में भेज दो। हाँ, हाँ, ले, ठीक हे। त आजकल तो मोबाइल के जमाना हे। हाँ, मोबाइल के जमाना, चट मंगनी पट ब्याह होथे भाई। हाँ। त आप मन ला पसंद आइस ते नहीं आइस? हाँ, आइस। आइस, आइस, आइस। हाँ। लेकिन काम धाम के बारे में नहीं पूछे हो आप मन। का काम करता है? वो बहुत बड़ा बिजनेस हे मोर। हाँ? बिजनेस करथों। बहुत बड़ा बिजनेस? बहुत बड़े बिजनेस, विदेश में करथों बिजनेस ला। अरे बाप रे। हाँ, बिजनेस, बहुत बड़े बिजनेस। सुनन जी, तुम्हर तीर कपड़ा वपड़ा पहिने बर नहीं हे का? चड्डा ल पहिन के आए हो? अब हमन के हे ना, गाँव घर में तब देहात में कोई सूट बूट पहिन के आ जाबे ना, तो कई झन के नजर ह गड़ जाथे। हाँ। एकर कारण नॉर्मली ढंग के आ हन। हाँ, सिंपल आ गे हन। हाँ। हाँ, हाँ, काम बुता ला एकर सेती नहीं पूछे हो, खेती किसानी करत ना हो? गलत काम नहीं करो जी, खेती किसानी में कोई फायदा है? बिजनेस, बहुत बड़े बिजनेस। अरे बाप रे। बहुत बड़े, इतना बड़े बिजनेस है। हाँ। हाँ, तो पक्का है रिश्ता, समझा, पक्का है, पक्का है। यहू ला तो पूछ लो, काय बिजनेस करथो? का बिजनेस करथो? अब बिजनेस करथो, पूछ लो ना भाई। का बिजनेस का बिजनेस करथा? बहुत बड़े बिजनेस करथो। तो बता, हाँ, का बिजनेस करथा? अरे बहुत बड़े, इतना बड़े बिजनेस है। यार, तो ओकर नाव तो होही कुछ गा, ट्रांसपोर्टिंग है के मटेरियल है, मटेरियल सप्लाई है। केस के बल्दी फुग्गा लेथों। हाँ? अरे दादा, हंसी आथे तुमन ला। पैसा आना चाहिए भाई, पैसा से मतलब है जी। धंधा भाई धंधा। अब इतनी बात ला सब छोड़ो, चल नंबर ला। तो बढ़िया ओमा रोजी रोटी निकल जाथे, बढ़िया कमा लेथा। कमा लेथों एक दिन में करीब 1-1.5 लाख।